अस्सलामु अलैकुम, दिस इज़ सफ़ीर खान। उम्मीद है कि सब खैरियत से होंगे। आज हम एक नया टॉपिक लेके आए हैं जो कि बहुत इम्पोर्टेंट है और लिटरेचर में बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंस के हामिल है। हम स्टार्ट से जब लिटरेचर पढ़ना शुरू कर देते हैं तो हमें इसका पता चल जाता है कि हम इस पे बात करेंगे और हम रोज़ाना इस पे बात करते हैं। हम जितने भी राइटर्स को पढ़ते हैं, जितने भी प्रोज़, एसेज़ और पोइट्री और जो भी चीज़ हम पढ़ते हैं, नॉवेल्स पढ़ते हैं, तो उसमें इस चीज़ की बहुत अहमियत है। लेकिन बहुत सारे स्टूडेंट्स को पता नहीं होता कि असल में ये है क्या। तो आज का हमारा जो टॉपिक है उसको ब्यूटी कहते हैं या खूबसूरती उर्दू में उसे कहते हैं। आज हम उस पे बात करेंगे कि असल में खूबसूरती क्या है और फेमस राइटर्स ने इसके बारे में क्या कहा है। शुरू करते हैं। तो ब्यूटी को डिफ़ाइन करने से पहले हम एक और चीज़ के बारे में बात करते हैं जिसको हम ओल्ड कंसेप्ट कहते हैं और न्यू कंसेप्ट कहते हैं। ओल्ड कंसेप्ट आप सबको पता होगा, जितने भी लिटरेचर के स्टूडेंट्स हैं, कि ब्यूटी जो है हम उसको एक और निगाह से देखते थे। उसका जो क्राइटेरिया था वो हम सिर्फ फेस पे फोकस करते थे और आंखों पे करते थे अगर हम ह्यूमन की ब्यूटी की बात करें। और इसके अलावा हम फिगर की बात करते थे कि कोई अगर लवली स्लिम फिगर रखता है या फिर फेयरनेस है, उसमें उसका कलर जो है वो वाइट है, तो ये जो है ये इंसान या शख्स फीमेल है या मेल है वो ब्यूटीफुल होगा। तो ये जो है ये ओल्ड कंसेप्ट था इंडो पाक में, अगर आप लोग देखें। और मेरे ख़्याल से वेस्ट में भी यही सब कुछ था, लेकिन वहाँ हमारा ताल्लुक़ थोड़ा इतना ख़ास नहीं है। तो हम सिर्फ यहाँ के जो ब्यूटी के कंसेप्ट है उस पर बात करेंगे, ओल्ड कंसेप्ट जो था। इसके अलावा अगर हम अब डिक्शनरी में आ जाए कि डिक्शनरी क्या कहती है ब्यूटी के डिफिनीशन के बारे में, तो डिक्शनरी ये कहती है कि क्वालिटी होती है या एग्रीगेट ऑफ क्वालिटीज़ होती है जो किसी शख्स के सेंसेस को, उसके स्पिरिट को, उसके सोल या माइंड को प्लेजर दे, उसको खुश करे, खुशी दे। तो इसको हम ब्यूटी कहते हैं। अब इसको बताने के बाद हम न्यू कंसेप्ट ऑफ ब्यूटी पे आते हैं। तो न्यू जो कंसेप्ट है वो ओल्ड कंसेप्ट से बिल्कुल मुख्तलिफ है और डिक्शनरी की जो मीनिंग है ऑक्सफोर्ड से या वेबस्टर से आप लोग अगर देख लेते हैं तो उसके साथ ये बहुत मिलती है न्यू कंसेप्ट। अच्छा, तो जो न्यू कंसेप्ट है ब्यूटी का वो ये कहते हैं कि अगर फॉर एग्ज़ाम्पल हम फ़ीमेल ब्यूटी की बात करें तो उसमें ये होता है कि वो कहते हैं कि वुमेन शुड गो टू जिम फॉर वर्कआउट एंड दे शुड वेयर मेकअप एंड दे शुड बी स्किनी। वो कमज़ोर हो, फेट्स ना हो या मोटी ना हो कोई औरत या जो भी इंसान है। लेकिन इसके बरक्स मुंशी प्रेमचंद जो है, जो कि एक फ़ेमस उर्दू राइटर है, वो कहते थे कि ब्यूटी डज़ नॉट नीड ऑर्नामेंट्स बिकॉज सॉफ्टनेस कैन नॉट बेयर द वेट ऑफ ऑर्नामेंट्स। जो खूबसूरती होती है वो कहता है कि ये एक नज़ाकत होती है, एक नाजुक चीज़ है और नाजुक चीज़ हेवी चीज़ों को बर्दाश्त नहीं कर सकती, उसको उठाने में उसकी वेट जो है वो बर्दाश्त नहीं कर सकती। तो इससे मुराद ये हुआ कि खूबसूरती जो है वो सिंप्लिसिटी में है। ये मुंशी प्रेमचंद का कहना है। ऑन द अदर हैंड अगर हम देखें तो आजकल की जो सोसाइटी है वो बहुत कीन है, इंक्लूसिव हो चुकी है और हर चीज़ में यूनिकनेस देखती है आजकल की सोसाइटी। तो इसके हवाले से कन्फ्यूशस जो है, जो कि एक फ़ेमस चाइनीज़ फ़िलासफ़र है और पुराने ज़माने में गुजरे हैं, वो कहते थे कि एवरीथिंग हैज़ ब्यूटी बट नॉट एवरीवन सीज़ इट। कि हर चीज़ में खूबसूरती होती है लेकिन हर कोई या हर शख्स इसके काबिल नहीं होता कि वो उस ब्यूटी को देखे, उसको एडोर करे, उसको सराहे या फिर उसके बारे में बात करे। तो दोस्तों, ओल्ड जो कंसेप्ट था ब्यूटी का वो बहुत ही डिफरेंट था न्यू कंसेप्ट से। और मैंने दोनों के बारे में मैंने बता दिया कि ओल्ड कंसेप्ट जो था उनके बारे में, ब्यूटी के बारे में बहुत सारे लोग जानते भी नहीं थे कि असल में ब्यूटी है क्या। लेकिन अगर कोई राइटर हो या कोई एजुकेटेड शख्स उस ज़माने में माना जाता था कि वो एजुकेटेड है, तो वो अगर किसी चीज़ के बारे में कहता तो लोग उसे फॉलो करते थे। तो इसलिए ओल्ड जो कंसेप्ट था उसमें फेयरनेस और लवली स्लिम फिगर और इन चीज़ों को या बड़ी आंखों को या फेयरनेस को, इन चीज़ों को बहुत ज़्यादा तवज्जो दी जाती थी कि अगर ये मर्द में है या औरत में है तो ही इज़ ब्यूटीफुल, हैंडसम और शी इज़ ब्यूटीफुल, ये उसके बारे में कहा जाता था। इसलिए अरिस्टोटल ने इसकी एक अच्छी डिफिनीशन की है। वो कहते हैं कि हर चीज़ में ब्यूटी की जो क्वालिटीज़ है, अगर वो सिमेट्री है, उसमें बैलेंस है, उसमें ऑर्डर है और उसमें प्रोपोर्शन है, तो वो चीज़ जो है वो खूबसूरत है। कोई चीज़ हद से ज़्यादा सफ़ेद है वो अरिस्टोटल के अकॉर्डिंग खूबसूरत नहीं है, या कोई चीज़ हद से ज़्यादा काली है या किसी दूसरे रंग की है। तो अगर किसी चीज़ में ऑर्डर नहीं है, उसमें बैलेंस नहीं है और प्रोपोर्शन नहीं है, तो अकॉर्डिंग टू अरिस्टोटल वो चीज़ खूबसूरत नहीं है। इसके अलावा अगर हम एक और फेमस राइटर जॉन कीट्स के बारे में बात करें, जो कि इंग्लिश लिटरेचर में रोमांटिसिज्म से ताल्लुक़ रखते हैं और बहुत ही फेमस राइटर है,
اور اسپیشلی بیوٹی کے لیے پوری دنیا میں جانے جاتے ہیں بیکاز ہی از کال دا پوئٹ آف بیوٹی. وہ ان کا کہنا ہے کہ A thing of beauty is a joy forever, its loveliness increases, it will never pass into nothingness. جون کیٹس کا کہنا ہے کہ بیوٹی جو ہے وہ کسی بھی چیز میں ہو، وہ کسی نان لیونگ تھنگ میں ہو یا لیونگ تھنگ میں ہو، وہ ہمیں ہمیشہ جوائے دے گا، خوشی دے گا، اور اس کی جو خوبصورتی ہے وہ بڑھتی جاتی ہے. اگر ہم کامن خوبصورتی کی بات کریں تو بھی وہ کہتے ہیں کہ خوبصورتی جو ہے وہ کبھی ختم نہیں ہوتی. It will never pass into nothingness. اٹس لولینس جو ہے وہ انکریز کرتی ہے، جس کی جو خوبصورتی ہے اور شان و شوکت ہے وہ بڑھتی جاتی ہے، وہ کبھی کم نہیں ہوتی. اس کا ایک اور فیمس جملہ ہے اوڈونا گریشن آن میں جو انہوں نے لکھا ہے کہ بیوٹی از ٹروتھ ٹو بیوٹی، کہ سچائی جو ہے وہ خوبصورتی ہے اور خوبصورتی جو ہے وہ سچائی ہے. ان دونوں کو، خوبصورتی کو اور سچائی کو، جون کیٹس نے ایک کیٹیگری میں رکھا ہے اور ایک دوسرے کے برابر رکھا ہے. لیکن اگر ہم گلستان کی بات کریں جو کہ شیخ سعدی رحمۃ اللہ علیہ نے لکھی ہے، وہ فرماتے ہیں کہ خوبصورتی جو ہے وہ ایک ایسی چیز ہے جو آپ کو بہت زیادہ ویلیو دیتی ہے. اگر کوئی شخص امونگ لاٹ آف پیپل ہینڈسم ہے یا بیوٹیفل ہے، خوبصورت ہے کسی بھی لحاظ سے، تو لوگ اس کی بہت زیادہ رسپیکٹ کریں گے، اس کو بہت زیادہ ویلیو دیں گے. لیکن وہ یہ بھی کہتے ہیں ایک حقائق میں کہ اگر کسی شخص کی آواز اچھی ہے تو اس کے فیشل سٹرکچر جو ہے، اس کی خوبصورتی سے زیادہ لوگ اس شخص کی قدر کریں گے جو کہ اس کی آواز خوبصورت ہے. اگر ایک شخص ہے، اس کی آواز زیادہ خوبصورت ہے، اور دوسرا کوئی شخص ہے وہ زیادہ بیوٹیفل ہے، تو اس بیوٹیفل شخص سے زیادہ فینس جو ہے وہ اس خوبصورت آواز والے انسان کے ہوں گے. اور آج کل یہ ساری چیزیں ہمیں دیکھنے کو ملتی ہے. اچھا، لاسٹ میں ہم ایک اور رائٹر کے بارے میں بات کریں گے، جین اونوتھ. وہ کہتے ہیں کہ تھنگز آر بیوٹیفل اف یو لو دیم. یہ جو کوڈ ہے یہ بہت زیادہ پاورفل ہے، اور اس سے بہت ساری چیزیں جو ہے وہ ثابت ہو جاتی ہے کہ نہ ہی پرانا کنسیپٹ اتنا زیادہ سچا ہے، نہ ہی نیو جو کنسیپٹ ہے وہ اتنا زیادہ اچھا ہے. تو اس کوڈ سے مراد یہ ہے کہ اگر ہم کسی چیز کو پسند کرتے ہیں، وہ کسی لحاظ سے بھی ہو، وہ کسی رشتے کے لحاظ سے ہو، اگر ہم کسی شخص کو پسند کرتے ہیں یا ہم کسی چیز کو اون کرتے ہیں، اس آنرشپ کی وجہ سے اگر ہم اسے پسند کرتے ہیں، تو وہ چیز جو ہے، جین اونوتھ کہتے ہیں کہ وہ چیز جو ہم پوزیس کرتے ہیں یا اون کرتے ہیں، وہ چیز جو ہے وہ خوبصورت ہے. تو اس سے مراد یہ ہے کہ جو ہمارے رشتہ دار ہے، جو ہمارے پیرنٹس ہے، برادرز ہے، سسٹرز ہے یا فرینڈز ہے، وہ کالے ہو، گورے ہو، فیٹ ہو، سکینی ہو، وہ جس شکل میں بھی ہو، جس شکل و صورت میں بھی ہو، وہ ہینڈسم ہو، بیوٹیفل یا اس کے برعکس ہو نہ ہو، وہ ہمیں بیوٹیفل لگتے ہیں، ہم انہیں پسند کرتے ہیں، اس لیے بیوٹیفل لگتے ہیں. تو ان سارے چیزوں کو مد نظر رکھتے ہوئے ہم اس چیز پہ پہنچ جاتے ہیں کہ بیوٹی جو ہے ہر انسان کے پوائنٹ آف ویو سے وہ ایک الگ چیز ہے. بعض لوگ کہیں گے کہ اس طرح کا اگر کوئی چیز ہے یا اس طرح کا کوئی شخص ہے تو وہ بیوٹیفل ہوگا یا ہینڈسم ہوگا. بعض لوگ کہیں گے کہ نہیں، جو آپ کا کنسیپٹ ہے وہ غلط ہے، جو میرا ہے، میری پوائنٹ آف ویو جو ہے وہ صحیح ہے. تو اس سے مراد یہ ہے کہ جو چیز آپ کو اٹریکٹ کرے اور جس چیز سے آپ کو پلیجر ملے، خوشی ملے آپ کے اسپرٹ کو، آپ کے مائنڈ کو، وہ چیز خوبصورت ہے. اس کے علاوہ دوستو اور بھی فیمس رائٹرز ہیں پشتو کے، جس طرح غنی خان بابا ہے یا پھر حمزہ بابا ہے. دے آر ویری مچ فیمس فار ڈسکرائبنگ بیوٹی ان دا ڈسکرپشن آف بیوٹی. لیکن ہم ان سب کے بارے میں ڈیٹیل میں بات کریں گے. تو اگلی ویڈیو تک اپنا بہت سارا خیال رکھے، اور اگر ویڈیو پسند آئے تو کمنٹ باکس میں مجھے بتا دے، لائک کرے، دوستوں کے ساتھ شیئر کرے. اپنا بہت سارا خیال رکھے. تھینک یو ویری مچ.